अच्छा बता, सात अट्ठे कतका होथे? चल तो बता, पहचान आ जाही। कतका होही? हाँ, 27 होही। हैं? वाह रे गधा, सुनेस जी, बेटा बिहनिया ले मोबाइल में घुसे हवय। का करत हे मोबाइल में रे? ओला तो बिहनिया के देखत हूँ, पढ़त हे कहिके। पापा, पढ़ाईच करत हूँ गा, देखत नहीं हस? मोबाइल में पढ़ाई? देखा तो। अरे देखत हव, मोबाइल में पढ़ाई, रील देखत हवय। अच्छा तो देखत हव, पूछ लेत हव, सात अट्ठे कतका होथे तेला। अच्छा बता, सात अट्ठे कतका होथे? चल तो बता, पहचान आ जाही। कतका होही? हाँ, 27 होही। हैं? वाह रे गधा, सुनेस जी, चल आज ले तोर मोबाइल बंद अउ पढ़ाई चालू, बाद में मोबाइल। पापा, एक ठन आखिरी रील बना लों का? है गा? पापा मोबाइल ला छीन लिस, ये वीडियो ह बिक्कट वायरल होही, सही का? अरे मोबाइल बाद में देखबे, पहली पुस्तक पढ़। मैं तो मजाक कर।